पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के पुण्यतिथि 21 मई ले किसान मन ल मिलही धान समर्थन मूल्य के अंतर राशि। प्रदेश के 20 लाख किसान परिवार मन ल मिलही न्याय योजना के लाभ। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म 13 मई के कैबिनेट बैठक करे जाही आयोजित। बैठक म कोरोना संकट ले लड़े बर बनाए जाही रणनीति, न्याय योजना म लग सकत हे मुहर। प्रतिबंध के बावजूद प्रदेश म होवत हे अवैध रूप ले गुटखा अउ गुड़ाखू के गोरख धंधा। राजधानी पुलिस कार्रवाई करत हुए लाखों के गुटखा ला पकड़े म पाहे सफलता। अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष महेंद्र छाबड़ा दू प्रतिनिधि के संग केंद्रीय जेल रायपुर के करिस निरीक्षण। जेल म बंद अल्पसंख्यक समुदाय के कैदी मन ले बातचीत करके स्वास्थ्य सुविधा अउ बैरक म सफाई के लिहिस जानकारी। सुकमा म अपन संगवारी ले मजाक करे बर फांसी लगाए के वीडियो बनात हुए युवती के गइस जान। संतुलन बिगड़े म फंदा कसाए ले युवती के होइस मौत। नक्सली मन के शहरी नेटवर्क के मामला, एक अउ व्यक्ति के करे गइस गिरफ्तारी। कांकेर पुलिस द्वारा नक्सली मन ला राशन पहुंचइया अरुण ठाकुर ला करिस गिरफ्तार। मुंगेली जिला के लोरमी एसडीएम रुचि शर्मा के खिलाफ जांच हुई शुरू। पूर्व सैनिक द्वारा मारपीट के आरोप लगात हुए दर्ज कराए गए रहिस मामला। प्रदेश भर के अलग-अलग स्थान ले आवत हे नमक के किल्लत बता के कालाबाजारी करे जाए के शिकायत। शिकायत मिले म पुलिस करत हे कार्रवाई। प्रशासन के कहना हे नमक के हे पर्याप्त उपलब्धता।